जय भोजपुरी प्रणाम सब भोजपुरी श्रोता लोग के का आशा करतनी आप लोग बहुत बढ़िया होखम। जय एक बार फिर से आप लोग के बीच में लेके रिएक्शन हाजिर बानी पावर स्टार पवन सिंह के गाना जवार हो या जिला। जी हाँ भैया, ये गाना जौन बाटे आ चुकल बाटे पावर स्टार पवन सिंह के पावर स्टार फिल्म के गाना है जौन की बहुत ही थोड़ा अच्छा बा। आप लोग इंतजार भी करत हैं जब क्वेश्चन का बा पूरा गाना देख ले नहीं बस इंस्टाग्राम पे रीले देख ले बनी या गाना के जन मुखड़ा मुखड़ा से ऑडियो पूरा हमारा तो सुनिए ले बनी हमारे ध्यान नहीं खेत लेकिन एक दो बार हमारा तो सुन जब आई रहो गाना तो हम ऑडियो एक खाली सुन ले रहे ठीक बा। तो लेके हाजिर बानी आ जल्दी ही अगर पवन सिंह के गाना आ रहा भगवान करस से तोहरा लड़का के तो मैं अनिकेत भी आप लोग रिएक्शन करत नजर जन बात ऐसे बा के गाना के सिंगल ही ऐसे करल बनी काहे अब तक हिरान गाना के में साथ में पवन सिंह के भी कोनो नया गाना कइले बने पियर फराक वाली 2 वो दोनों ही गाना में एगो गाना में कौन सा है तो हिरान या पियर फराक वाली 2 ब्लॉक बाटे। अब एगो ब्लॉक हो जाता तो एगो रुक जाता। तो हिरान गाना के हम रिएक्शन जल्दी ही सिंगल करके ए पर डाल देम। खेसारी लाल यादव जी के जो भी फैंस होई वो लोग भी देखे के मजा आई। और पवन सिंह के गाना वो ब्लॉक बा एकरा पहले गौरू गाना उनकर कोनो कइले बानी वो ब्लॉक बा जे में खेसारी लाल यादव जी के गाना कइले बानी सैया मिलल लड़की पता ना कौन गाना है याद नहीं खाओ कोई गाना बैक टू बैक कइले सब तो ठीक बा। तो पावर स्टार पवन सिंह के नयका गाना के रिएक्शन कर लियो जाओ ज्यादा बकवास ना करम। हमरा के इंस्टाग्राम पे या फेसबुक पे भी फॉलो कर लेंगे जौन गाना यूट्यूब पे ब्लॉक हो जाला के फेसबुक में हम डाल देबे नहीं फेसबुक पे या इंस्टाग्राम पे डाल देबे तो जीजी तिवारी जी जे आई जौन होला नु वैसे सर्च करके आप लोग डिस्क्रिप्शन में लिंक हम दे दें सर्च करके फेसबुक इंस्टाग्राम पे फॉलो कर लीजिए। कोई रिएक्शन डालल गइल बा जी भाई कोई रिएक्शन डालल गइल बा तो चलिए ज्यादा बकवास ना करते हुए मैं थोड़ा बहुत आप लोग रिव्यू टाइप के भी दे। लेकिन अगर ये गाना के ज्यादा डिमांड करम ज्यादा ना हो डिमांड करम जाते दो सोचत नहीं बना दे देखी क्वेश्चन काहे के 2-3 गो काम कइले बानी तो मनो तनी थाकल बा लेकिन सोचनी आप लोग रिएक्शन दे दी तो रिव्यू भी एक और बीएफसी न्यूज चाहे बीएफसी न्यूज भोजपुरी पर देखे के मिल जाए। चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। 5 4 3 2 1 ठंडा के दिन में शूटिंग के लिए बड़ेगा जो भी बानी आपसे लखीरो बाप से ये लाइन जबरदस्त बा संजय वर्मा टूटे वाला भी तो होई सीनावा के नाप से तनी के शान से चलीला लिही कमन रोक छाती ठोक के कहिला जवार हो या जिला सब नहीं सहीला सब नहीं सहीला जवार हो या जिला सब। अरे जब पावर स्टार ये तो कमे में दिखाओ कि जो पावर स्टार के असली में भौकाल बा फिल्म के गाना हो उतना उम्मीद नहीं के करेंगे बस लिरिक्स और म्यूजिक के मजा लेने के बाद अब लास्ट तक गाना के हम बताएं कि रिव्यू एक बार डिटेल में लें कि ना लें यानी कि बात करे लायक भी कुछ चीज होगी चाहे रोब न सहे देह रहे जुनून फ्लैश लाइट मूड न बने एटीट्यूड बड़े खून में गजब लाइन ही लाइन बा दोनों सब पब्लिक के प्यार आशीर्वाद बाटे हो हाथ जोड़ सबका के धन्यवाद बात बाटे हो न कोई सिकवा नगीला लाइन लिही कमन कमन रोक रोक छाती छाती ठोक ठोक के के कहिला कहिला जवार हो या जिला सब हमार सहिला ओए स्टेप भी गजब बा जवार हो या जिला सब। मजेदार बा इसे बॉलीवुड में पहले से फिल्म के गाना और दोस्त टाइप के बाटे तो चला सब कुछ हुआ नहीं क्या ये है ना कि वो ऊपर भगवान योरी नीचे माता हाँ, एकदम सच। हम लोग मानी तो केहू का बिगाड़ी उपकारों से बड़ उपहार मिलल बा हम अब लोग से पावर से करोड़ों बैग बानी कोनो उखाड़ दे हम किला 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 लिही कमन रोक छाती ठोक के कहिला जवान हो या जिला सब हमार सहिला अरे ठमका ये जवार हो या जिला सब। बाय एकदम ये गाना के जौन बात बा यही में बोल देता नहीं डिटेल में रिव्यू ना होई। आपके भाई की आपके जानते हो इनको भाई ये खातिर ना भागे लगे हर चीज के नोचिए लेबे मना जो लायक बा गाना देखी फिल्मी वाला बा गाना के ई मैटर देखला से लाग रहल बा कि गाना जौन बाटे
फिल्म के बाद आइल बड़े परफॉर्म करे, स्टोरी चल रहा भाई कहीं परफॉर्म करे आइल बड़े। पावर स्टार पवन सिंह के फिल्म के नाम हटे तो कहीं ना कहीं मतलब पावर स्टार की भूमिका में लाइव ऐसा लगा था लाइव कॉन्सर्ट चल रहा इवेंट हटे, जहाँ पावर स्टार पवन सिंह जी हमें के गावे आइल बड़े जौन रोल में बाड़े, ठीक बा, आ पब्लिक बाड़े तो स्टेज शो के नियन फिल्म आवल के बैगाना के बढ़िया लागल, बड़ा ध्यान से हम देखनी। हम तो जब तने रील देखले रही तो हमरा कुछ खास ना, जैसे पवन सिंह खाली शुरू में जब डांसवा नहीं करत बैठ गई से तो तन डांसवा उतना उनका फिट नहीं के बैठे से लगा था समय नहीं खन देले जल्दी जल्दी भई बा, लेकिन तन अजीब लगा था। लेकिन जब गाना जब पूरा वीडियो ध्यान से देखो तो एकदम मजेदार बा, अच्छा लगा था। गाना के सबसे बेहतर लिरिक्स बा और पवन सिंह के नाम पे गाना बा, पवन सिंह के ऊपर गाना बा, पावर स्टार कह के और एक एक शब्द जौन गइले बड़ी इनका फिट बैठा था, जितना तो भौकाल देखावल गइल बा, जितना पब्लिक देखावल गइल से तो कहीं अलग ही जमीनी स्तर पे भौकाल बाटे। गाना के लिखले भाई तनी जाना चाहबा म्यूजिक के दिला बढ़िया लगा था, लिरिक्स और ऑडियो सुने में जबरदस्त। म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह बड़े, आशुतोष तिवारी गाना के लिखले बड़े, सर सैल्यूट, टीम जबरदस्त बा, अच्छा बढ़िया लगा था। कोरियोग्राफर संजय के शर्मा बड़े और वीडियो डायरेक्टर के बाटे संजीव कुमार शर्मा बड़े, संजय के ना संजीव कुमार शर्मा बड़े। बाकी निर्देशक ओहो डायरेक्टर फिरोज खान जी बड़े, फिल्म के डायरेक्टर बड़े फिरोज खान जी, तो वह हुई सब कुछ पहले हुई सब मिला जुला के सब जबरदस्त बा, बढ़िया बगाना फिल्म के पावर स्टार पवन सिंह के फिल्म के गाना है। आप लोगों को कैसा रिएक्शन लगा नीचे कमेंट सेक्शन में बताइए। आ शब्द एक एक दिल छुआ था, एक एक दिल छुआ था, एक एक शब्द जो मानो दिल के छुआ था, बढ़िया लगा था, सब मिला जुला के मस्त बा। आप लोग अपन प्यार आशीर्वाद नीचे कमेंट सेक्शन में दीजिए, मिलत निकला रिएक्शन में बढ़िया से आप लोग के बीच में नया रिएक्शन, जो और रिएक्शन को चाहते हैं डिमांड बा तो नीचे कमेंट सेक्शन बताइए। जय भोजपुरी, एक बना कर रखी जा।